जोहार। योगेश कुमार महतो बटले एक धाव फिर आपने मन के जोहार आहे। कैसा ना ही आपने मन हम के लागे लग कुशल मंगल होवे। एक सिलसिला चलत है पढ़ाई लिखाई वाला, खास करके नागपुरी भाषा से संबंधित। आज ओहे कड़ी में आज हमरे लोक कथा पे बात करब। लोक कथा जे परंपरा से एक पीढ़ी से दूसर पीढ़ी तक लगातार चलते आवे के लागी है। आजा आजी, नाना नानी, माए बाप, काका काकी, इसने करते इकर परंपरा चले के लायक है। कहिया से आवत है, के बनालक, कखन बनालक, सेकर कोनो आता पता नहीं चलेला। कहे कर माने परंपरा से ही चले के लायक है। कर बहुत विशेषता मन है, खास खास विशेषता मन है, से के हमरे आगे बात करब। लेकिन सबसे पहले लोक कथा अह के का इके जाने के चाही। लोक कथा जे परंपरा से जे कहे के रूप में, जे के गद्यात्मक रूप में, कहानी रूप में, कथा रूप में कहते चले के आवे परंपरा है के। प्राचीन काल में भी ऐसन कथा बहुत रूप में मिलेला। बहुत जगह आख्यायिका के रूप में, बहुत जगह कथा के रूप में मिलेला। और बहुत विद्वान मन ई कथा के अलग अलग बांट दे हैं। कोई प्रेम से संबंधित, कोई सामाजिक संबंधी, कोई नैतिक संबंधी, कोई आर्थिक संबंधी, अलग अलग वर्णन कर लोक कथा मन भेटाएला। तो लोक कथा कर कहे कर मतलब जे परंपरा से चलते आवत है, जेके हमरे आजा आजी से, नाना नानी से, दादा दादी से सुनत रही। धीरे धीरे उ बढ़ते गेलक और इकर परंपरा कब से आवत है, कहिया से चललक, इकर कोनो और शोर पता नहीं चलेला। हमरे पीछे भी कही चुकी कि लोकगीत कर परंपरा भी कखन से आलक, कहिया से आलक, एखन तक ओकर कोनो और शोर नहीं चले, जेकर में मनुष्य कर अपन अभिव्यक्ति के चाहे कोनो घटना के ऐसन रागात्मक रूप में हुआ व्यक्त करे न जे गीत रूप में हमरे के मिलेला। ओहे लखे लोक कथा में जे स्थानीय समाज है, चाहे जे लोकल समाज है, उनकर भाषा में उनकर बहुत सार कहानी मन कथा मन प्रचलित है। ओहे लखे नागपुरी समाज में भी नागपुरी लोक कथा कर बहुत सारा प्रचलन है, बहुत सारा कथा मन प्रचलित है। अपने मन परी कथा, मैना और बूट कर कथा, वह लखे पैला पैली कर कथा, राजा रानी कर कथा, सात भाई एक बहन कर कथा, बरन बरन कर का कथा मन हमरे जय मूरत परी मन कर कथा मन के सुनील। तो वही कड़ी में आज हमरे बात करब कि लोक कथा कर कैसन रूप है और का का भेद है और लोक कथा बरन बरन कर मिलेला। तो सबसे पहले हमरे देखब कि भेद का है। तो लोक कथा में सबसे प्रमुख रूप से अनुष्ठानिक कथा मिलेला। अनुष्ठानिक कथा, अनुष्ठानिक मतलब जे पूजा पाठ, पर्व त्योहार आदि में जे कथा कहल जाएला, से के अनुष्ठानिक कथा कहल जाएला, जेके पूजा पाठ में हमरे प्रयोग करेल। जैसे करम कथा हो गेलक, जितिया कथा हो गेलक, सरहुल कथा हो गेलक, दुर्गा कथा हो गेलक, तुलसी कर कथा हो गेलक, इसन जे सत्यनारायण कर कथा हो गेलक। कहे कर माने जे पूजा पाठ से संबंधित हो, जेकर में देवी देवता कर गुणगान करल गया हो, उसन कथा के हमरे अनुष्ठानिक कथा कहिला। अगर हम आगे बढ़ब तो हमरे देखिला कि बहुत सारा प्रेमात्मक कथा मिलेला, जेकर में बहुत सारा प्रेम से संबंधित कथा मन रहेला। जैसे भाई बहन कर प्रेम, राजा रानी कर प्रेम, राजकुमार राजकुमारी कर प्रेम, वही लेकर परी और राजकुमार कर प्रेम, बरन बरन कर प्रेम कर जे संबंध है। छुआ अपन माए से प्रेम करत है, माए अपन छुआ से प्रेम करत है, माए बाप कर प्रति छुआ कर प्रेम, छुआ कर प्रति माए बाप कर प्रेम, अलग अलग बरन कर इसन प्रेमात्मक कथा मन भेटाएला। अगर आगे फिर हमरे देखब तो विश्वास कथा मिलेला, जेके अलग अलग रूप में ओके जाने न कि बहुत सारा ऐसन कथा मन है जेके विश्वास रूप में वो कथा कर प्रयोग करल जाएला कि वो कथा कर विश्वास का है, मतलब कथा वो कथा कर मूल कथा वस्तु का है कि जेके विश्वास कथा कह सकिल। कि बहुत सारा जे राजा रानी कर भी कथा है, वो राजा रानी के चाहे राजा राजकुमार कर कथा है, वो अपन माए पर विश्वास करत है, कोई अपन भाई पर विश्वास करत है, कोई अपन प्रेमिका पर विश्वास करत है, कोई अपन जेकर पे विश्वास करे कर पद्धति के बताल जाए, के विश्वास कथा कहल जाए। जैसे परी कथा कर में देखब कि परिमन बहुत दुष्ट हो करे न, दुष्टता करे न राजकुमार से चाहे ओकर प्रेमी से, लेकिन बाद में विश्वास रहे कि वो एक दिन हमर से फिर भेटाई, घूर के आवी। ओहे लखे आगे नैतिक कथा मन बहुत नागपुरी में भी प्रचलित है, पूरा भारतवर्ष में प्रचलित है कि नैतिक कथा आखिर हके का। तो नैतिक कथा जे मूल रूप से केखो उपदेश देवे, केखो नीतिपरक बात बताए, संस्कारिक बात बात मन के बताए, उसन भी बहुत सारा कथा मन लोक कथा में प्रचलित है। नागपुरी में भी अइसन बहुत कथा मन मिलेला, हिंदी में भी बहुत कथा मन है। उसन कथा मन में हमरे जातक कथा के नाम ले सकील, हमरे पंचतंत्र कर कथा मन के ले सकील, हितोपदेश कर कथा मन के ले सकील, जे हमके नैतिक शिक्षा कर ज्ञान करवाएला। आगे और हमरे बढ़ब तो देखब सामाजिक कथा मन भी मिलेला, बहुत सारा समाज से संबंधित सामाजिक कथा मन भी भेटाएला। और सामाजिक जे समाज से जुड़ल है, समाज से संबंध है, जे समाज के दिशा निर्देश करेला। जैसे हमरे करम कथा एगो धर्म कथा में देखिला, अनुष्ठानिक कथा में देखिला, लेकिन करम कथा के भी हमरे एक रूप के देखल जाए तो हमरे समाज कर कथा है कि समाज में कर्म के कैसन कर्म प्रधान के देखल जा सकेला, समाज में का करे के चाहे का नहीं करे के चाहे, इकर विषय भी बहुत कथा मन नागपुरी समाज में चाहे और भी समाज मन में प्रचलित है। आगे हमरे देखिए तो मनोरंजन कथा सबसे बड़ बात कि जितना भी लोक साहित्य कर विधा है, गीत है, कहानी है, कथा है, नाट्य है, चाहे प्रकीर्ण साहित्य है, सबकर मूल उद्देश्य है मनोरंजन करे कि आम जनता कर मनोरंजन लागिन कोनो विशेष करे कर बात कि आम जनता बहुत सार चीज़ के अपन अभिव्यक्ति कर माध्यम से व्यक्त करेला और वो अभिव्यक्ति जे दूसर मनुष्य है से के मनोरंजन कर साधन प्राप्त करवाएल। जैसे हमरे राजा रानी कर कहानी पढ़ी ले, 7 भाई एक बहन कर कहानी पढ़ी ले, चाहे सहिया कर सहिया माए पढ़ी ले, चाहे बहुत सारा चीज़ ऐसा हमरे कथा मन पढ़ी ले। वो मूल उद्देश्य जैसे पहला पहली है, चाहे कंगन और चूड़ी है, चाहे मैना और बूट है, ये कहानी मन हमरे के मनोरंजन कर साधन उपलब्ध कराएला। वही लखे बाल कथात्मक भी है, बहुत सारा छुआ मन ले छोट छोट कहानी मन जे हास्यप्रद हो, छुआ मन के बेस लागे, इसन कहानी कर रूप मन भेटाएला। तो नागपुरी कहानी कर संगे संग और भी जे लोक कहानी है से खास करके मनोरंजन, सामाजिक, नैतिक, धार्मिक और बरन बरन विधा कर ऊपरे फोकस है और अलग अलग विधा के प्रकट करेला और जनमानस के मनोरंजन ले के सामाजिक ज्ञान देवे ले, आर्थिक ज्ञान देवे ले और समाज के साथ कैसे कम्युनिकेशन बैठाए है, धार्मिक विधान के कैसे मान्यता है, का माने के है का नहीं माने के है, कैसे कर ले उकर फल मिलेला, कैसे कर ले कर फल नहीं मिलेला, ये सब सारा व्यवस्था पौराणिक काल से ही हमके लागे चलते आवत है, एक पीढ़ी से दूसर पीढ़ी लगातार चलते आवत है। अगर इकर विशेषता मन के बात करल जाए कि का विशेषता है लोक कहानी मन कर, लोक कथा मन कर, तो सबसे पहली विशेषता है कि इकर में प्रेम कर अभिन्न पुट है। प्रेम कर अभिन्न पुट कहे कर मतलब कि प्रेम ही प्रेम है, बहुत ज़्यादा प्रेम कर इकर में बात दिखेला। जेकर से भी प्रेम देखल जाए वो चाहे राजा राजकुमार है, राजा रानी है, राजकुमार राजकुमारी है, परी कर साथे जेकर भी संबंध है उकर प्रेम के देखल जाए, भाई बहन कर प्रेम जे 7 भाई एक बहन, सहिया माए कर जे सहिया माए कहे कर मतलब कि जे सहिया जुरायन गांव देहात में चाहे जहाँ भी सहिया एक दूसर आदमी से अपन से सहिया जुराए। इस तरह हमारे झारखंड में सहिया जुराए कर बहुत प्रचलन है, बहुत करम डायर तो जितिया डायर तो अलग अलग उसन फूल तो अलग अलग असन सहिया जुराए न, तो जे छुआ है उकर माए उकर से सहिया जुड़ा रहे तो सहिया माए, तो सहिया माए कर भी बहुत बड़ा महत्व है झारखंड में। तो कहे कर माने कि लोक कथा में अलग अलग विधा में अलग अलग चीज़ देवल जेकर में अलग अलग प्रेम कर बात है और प्रेम इतना ज़्यादा रहेला कि लागेला कि अब का होई अब का होई, और ई प्रवृत्ति बहुत ज़रूरी होए लोक कथा कर। छुआ मन के जब का होलक आगे का होई आगे का होई और छुआ मन कुहकते सुत जात रहें, तो तो ये लोक कथा कर प्रमुख विशेषता है कि प्रेम कर अभिन्न पुट होएल। दूसर है कि अश्लील श्रृंगार कर अभाव। एखन कर जे आधुनिक दौर है, उकर में अश्लील श्रृंगार कर बहुत भरमार है। जहाँ देखल जाए, गीत में, कविता में, वीडियो में, चाहे जितना फिल्म बनत है, कहानी मन है, सबकर में अश्लील बात मन रहेल। मुदा लोक कथा में प्रेम करते सुंदर बात हुअल बावजूद कहीं भी अश्लील श्रृंगार कर रूप देखे के लिए नहीं भेटाएल। कहीं भी अश्लीलता कर प्रभाव न खे। ई सरल है, सहज है, स्वाभाविक है। सरल है, एकदम सरल, सहज है, एकदम सहज और स्वाभाविक है अपने आप। कटहर कोवा खाए हो अब अपने मन कि कटहर खोआ के मुंह में डालते कर साथ सीधे पेट में चल जाए, एकदम सहज। वही लखे लोक कथा कर भी सहज रूप है और एकर में बहुत सारा विशेषता मन है। एकर में स्थानीयता कर गंध है, स्थानीय भाषा कर प्रभाव है, मौखिक प्रवृत्ति है। एकर में प्रकृति कर विविध रूप कर प्रभाव है। प्रकृति कर बहुत सारा वर्ण वर्ण कर जे रूप है, से एकर में उभरेल। उकर साथ साथ अलौकिक है, लौकिक है। लौकिक मतलब जे दिखाई पड़ेल और अलौकिक जे दिखाई नहीं पड़ेल। रहस्य है, रहस्यात्मक रूप में। जैसे परी है, परी के बुलाए है तो बांसुरी बजालक राजकुमार तो परी हाजिर हो गलक, बांसुरी फुकलक तो परी गायब हो गलक। अइसन बरन बरन कर कहानी मन जे अलौकिक से अलौकिक, लौकिक से अलौकिक के तरफ ले जाएला और मनुष्य के सुन के अपने आप के आत्मविभोर करेला। वह लखे बहुत सारा है। वर्णन की स्वाभाविकता है, भाषा शैली है, एकदम छोट छोट सरल सरल वाक्य में लोक कथा कर प्रभाव मिलेला। और छोट जैसे कहानी, एगो राजा रहे, एगो रानी रहे, उकर एगो बेटा रहे, उकर एगो बेटी रहे। और इतना सरल, इतना सहज कि सुने वाला के भी बहुत मधुर लागेला लोक कथा। तो आज हमरे लोक कथा कर बारे में हल्का फुल्का जानत रही, जे परंपरा से पीढ़ी दर पीढ़ी चलते आवत है और जेकर लेखक रचनाकार नहीं होवे ना, जेके हमरे आजा आजी, नाना नानी, माए बाप मन से सुनते आवत ही, से के लोक कथा कहल जाएला। तो आज के खातिर इतने। फिर अपने मन से भेटाब, तब तक के लिए जोहार।